संगवारी हो, मोर संग में हवे युवा गायक कलाकार भाई सुरेंद्र टंडन। आज इखर संग गोठ बात करबो, जानबो इखर गीत संगीत के सफर ला, और इखर मन के जो है गाना लगभग 30-35 ठन आ चुके हैं मार्केट में। यूट्यूब में आप मन हा सुरेंद्र टंडन सीजी सॉन्ग करके लिखो तो आप मन ला इखर आवाज़ में बहुत अकन गाना सुने बर देखे बर मिली। तो आज इखर संग गोठ बात करबो, जानबो इखर गीत संगीत के सफर ला। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं आप गोठ बात के शुरुआत करता हूँ भाई सुरेंद्र टंडन से, जेन ला आप मन हा सुर दीवाना के नाम से जानता हूँ। भाई, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार है। सादर जोहार है, जोहार है भैया। कैसे हो भाई? बहुत मस्त हन, एक नंबर चंगा। चंगा, भारी स्मार्ट दिखत हो जी। हाँ, कैसे करबे गा, युवा कलाकार। हाँ। कुंवारा हो? नहीं, शादी हो गए हमर, अभी अभी होइस हवय। कैसे? हाँ, एक झन नानक लइका हे। चलो, 1 साल होइस। 1 साल होइस ना? हाँ। चलो, बढ़िया। चश्मा तो एकदम झमाझम लगत है। ले भैया, अभी आते आवत ले हूँ गोल बाजार से। ऐसे ना? हाँ। चलो, बढ़िया है। तो अपन बारे में थोड़ा बता देते हो, कहाँ थे, थोड़ा परिचय बताते हो। हाँ, मोर नाम सुरेंद्र कुमार टंडन हवय, अउ सुर दीवाना के नाम से पब्लिक मन मोला पसंद करथे। अउ डोंगरिया गांव के रहइया हरव। जिला? जेन ह जिला बलौदा बाजार में पड़थे। हाँ। अच्छा, तो आप मन अभी कतेकन गाना गा चुके हो टोटल? लगभग अभी कम से कम 40 से 45 गीत आ चुके हैं। वो मतलब नेक्स्ट टाइम आते रही, हर सीजन में मतलब गीत संगीत हम रिकॉर्डिंग कराथन। मैं कम बोल परे रहे हूँ, 30-35 कर दे रहे हूँ। नहीं, मतलब रिकॉर्डिंग हवा चाहिए, ओला समय समय मतलब रिकॉर्डिंग ला रिलीज कराथन। अच्छा। हाँ। चलो ठीक है भाई, तो गीत संगीत आप मन से हमन सुनबो। अपन गीत संगीत के जो है सफर ला बताते हो, कैसे टाइप के जो है शुरुआत होइस हे, काखर मार्गदर्शन मिलिस हे, कौन ला आदर्श मानथव, कैसे शुरुआत होइस, थोड़ा बताओ भाई। वैसे गीत संगीत के मामले में ऐसे मोला नॉलेज ही नहीं रहिस हे। अचानक से मतलब हमन ह पढ़ाई लिखाई करत रहेन, तो 10वीं 12वीं कक्षा में जब पढ़े लिखे के चालू करे रहेंव, तो इसने मतलब नहीं देखा होगा कि मतलब सब कलाकार ऐसे वैसे ऐसे करके, त धीरे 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 मतलब जुनून बढ़त गिस हे कि महू गाना गातेंव, एकर मन जैसे पूरा पब्लिक के बीच में रहितेंव, मैं बोलतेंव, सुनतिस पब्लिक ह, ऐसे टाइप से मतलब बढ़त रहिस, लेकिन समय, स्थिति, परिस्थिति के सेती ना मैं जा ही नहीं सकत रहेंव। हव, न कोनो सपोर्ट करने वाला, न घर में भी वैसे न कोई कला संगीत से मतलब कुछ नहीं है। तो अचानक से ना मतलब पढ़ाई करते करत नहीं, सब खाली टाइम में कुछ अउ अन्य काम करे, लेकिन मैं वो खाली टाइम में खाली गाना लिखतेंव, गाना गातेंव, गाना लिखतेंव, गाना गातेंव, ऐसे ऐसे करत रहेंव। ओकर बाद अचानक से मोला मिलिस हे यहाँ से ग्राम मुभट्ठा से अश्वनी गेंदले जी। वो ह मोला मतलब शिक्षा दीक्षा कराइस हे संगीत के बारे में कुछ कुछ। हाँ, रियाज करवाइस हे। ओकर बाद से ना डायरेक्ट मैं पहुँच गया एबीएम स्टूडियो रायपुर में। हाँ, वहाँ से गाना रिकॉर्डिंग कराएंव। ऐसे ऐसे करके 8-10 ठी चैनल में मोर गाना आ चुके हवय। अच्छा। हाँ। तो पहली गाना कौन से रहिस हे? पहली गाना मोर रहिस हे सीता पार हथबंद स्टेशन म, जेन एबीएम स्टूडियो से निकले हे। जी, जी। वही से मोला जाने गिस हे कि मतलब यहो लइका ह गाना गाथे ऐसे कहिके। जी, तो दो लाइन हो जातिस कहात रहे हम। हाँ। सीता पार हथबंद स्टेशन म, संभर के आबे तैं फैशन म। सीता पार हथबंद स्टेशन म, संभर के आबे तैं फैशन म। झन भुलाबे, दौड़े आबे, पूछत आबे, सुर दीवाना के वो जान। अरे सुर दीवाना के गाँव डोंगरिया, घूमे ला आबे ना रे। सुर दीवाना के गाँव डोंगरिया, मिले ला आबे ना। ये गीत में ऐसे हवय कि मतलब मैं अपन नाम, पता, एड्रेस सब ला एमा भर दे हंव। हाँ, जैसे कोई भी अगर आना चाहिए ना, तो वो गीत ला सुन के डायरेक्ट मोर घर पहुँच सकत हे। घर के दुआरी में आज कोई पूछे हाँ, डायरेक्ट, डायरेक्ट, डायरेक्ट। वो गीत ला पूरा सुनिस ना, वो मोर घर में पहुँच जाही, ऐसे हवय। क्या बात है। हाँ। ये गाना का रचना स्वयं करे रहे? हाँ, हाँ, खुद लिखे हंव मैं। हाँ। साल पहले आए रहिस हे गाना? लगभग ये 6 साल पहले आए रहिस हे। अच्छा। हाँ, और लगातार हर साल, हर साल नए नए गीत, मतलब सीजन टू सीजन अभी आते हवय। हाँ। तो आखिरी पढ़ाई कहाँ तक करे रहे हो? मैं ह बीएससी फाइनल करे हूँ। अच्छा। हाँ। तो बीएससी फाइनल करे हो तो जॉब वॉब के तैयारी करत रहे हो कि नहीं जी? करत रहे हो, फॉर्म उम डालत रहे हो, लेकिन वही सब पैसा कौड़ी हर यही चीज में मतलब अतना पैसा देबे त लगी, अब गरीबी स्थिति में वो चीज नहीं कर पाए हो। हाँ, तो खेती बाड़ी के मतलब काम बुता ऐसे करथव, आवे दे कलाकारी में गीत संगीत मतलब निकलत हे इसने ही। हाँ। कार्यक्रम भी चलत होही? कार्यक्रम चलथे मोरो छत्तीसगढ़ के संगी। हाँ। कते सन में एला चालू करे रहे हो? एला अभी लगभग होत हे 2 साल होत मोला। हाँ। चलत बढ़िया कार्यक्रम? नहीं, कार्यक्रम तो उतना ज़्यादा नहीं है, मतलब दो कार्यक्रम, तीन कार्यक्रम मतलब सीजन में मिल जाथे। मिल जाथे। हाँ। कतेक झन हो टीम में? हमर टीम में लगभग 28 कलाकार हन हमन। हाँ। अच्छा, तो कार्यक्रम दे बर जैसे जाथो तो ओखर पहली रिहर्सल करथो कि नहीं करो जी? करथन, करथन। एक दू दिन पहले ना रिहर्सल बुलाथन पूरा आर्टिस्ट सबके साथ में। और रिहर्सल करे के बाद ना जिहाँ मतलब कार्यक्रम रहिथे, पहली मतलब पहुँच जाथन हमन संझ के रहे। जी। हाँ। तो कहाँ कहाँ अभी तक से कार्यक्रम दे हो? कार्यक्रम हमर मन के रहिस हे बेमेतरा क्षेत्र में करे हन, एती बर रायपुर में करे हन, बिलासपुर साइड करे हन, ऐसे ऐसे। हाँ। तो कार्यक्रम दे में ज़्यादा अच्छा लगथे कि स्टूडियो में जब रिकॉर्डिंग करथव, गाना गाथव, तब ज़्यादा मजा आथे? पब्लिक के बीच में जब जाथन, त हमर गीत संगीत ल जब सुनथे, हाँ, मया दुलार देथे, पसंद करथे, वो गीत ल बार बार गा ऐसे के कहिथे, तब फिर बने लगथे। स्टूडियो में तो मतलब ऐसे गाथन, वो में भी मजा आथे गाय में। जी, जी। हाँ, लेकिन पब्लिक के बीच में कुछ अलग ही अपनापन के एहसास होथे। हाँ। जी, चलो बढ़िया, गोठ बात तो जारी रही। एक ठो गाना सुना देते हो, कहत रहे भाई, थरहा वाला गाना घलोक ह बढ़िया चले रहिस तोर, हाँ। ओला सुनातेस कहत रहे हो। वो गीत के रचना ऐसे कर रहे हो कि जैसे शादी होथे त मतलब वही एक गरीबी स्थिति अउ खेती किसानी, किसान आदमी त मतलब वही रहिथे कि शादी होय त खेती किसानी करना चाहिए ऐसे कहिके। तो वो गीत के माध्यम से कि नवा रहिथे ते खेती किसानी के बारे में नहीं जानय, त ओला हमन बताथन कि गीत के माध्यम से ऐसे काम करा जाथे ऐसे कहिके। ठीक है, चलो। वो गीत हरे, थरहा लगा लेवो मोर संग गोठिया लेना, थरहा लगा लेवो मोर संग गोठिया लेना, थरहा लगा लेवो मोर संग गोठिया लेना। ये तोला सिखाहूँ मैं आबे मोर खेत मा, तोला बताहूँ मैं आबे मोर खेत मा। वो धर टपाटप लगा चभचप, धर टपाटप लगा चभचप, झन मारबे वो डग्गा ते धान ला, झन मारबे वो डग्गा ते धान ला। ये गीत हरे जो छत्तीसगढ़ के कोनो कोनो मतलब वायरल होइसे, ओकर आज भी मतलब रील बनथे वो गीत के। जी। हाँ। चलो बढ़िया है भाई, तो सब गाना मन के रचना स्वयं करत हो? हाँ, मैं खुद लिखता हूँ और खुद गाता हूँ। हाँ। अच्छा, तो गाना गाए के अलावा अउ का का चलथे जी? गाना गाए के अलावा वही खेती किसानी बताए हँव ना, वही बस हवय अभी फिलहाल, कुछ काम नहीं करव मैं ह। हाँ, खेती किसानी रहिथे दे, अउ ओकर बाद तहन खाली टाइम में दे गीत संगीत चलथे, स्टूडियो में जाके गाना रिकॉर्डिंग कराना, लिखना, ऐसे टाइप। हाँ। स्टूडियो में रिकॉर्डिंग करवाए बर गे रहो तो ओ समय का चलत रहिस मन में और कैसे रहिस अनुभव पहली बार जब गे रहो तो? पहली बार जब रिकॉर्डिंग में गे रहो तो एकदम असमंजस में हो गे रहेंव कि मैं का बोलहूँ, का करहूँ। और जैसे ही स्टूडियो में पहुँचे, ओकर बाद तहन हाथ गोड़ एकदम काँपे ल धर लिस, डर लग गे कि मतलब मैं गा पाहूँ कि नहीं गा पाहूँ, ऐसे कहिके। लेकिन बताइस हे, समझाइस हे कि डरना बिल्कुल नहीं, ऐसे कहिके। ओकर बाद धीरे धीरे, धीरे धीरे, पहले मतलब अतना ये हो गे रहेंव कि गा ही नहीं पाहूँ, ऐसे टाइप से लग गे रहिस हे। हाँ, लेकिन जब मतलब अतना अनुभव मतलब मिलिस, सामने वाला ह दिस, स्टूडियो वाले ह, कि नहीं, अच्छा गात हो, ऐसे के उत्साह जब बढ़ाइस हे, तब फिर गाना गाए के मतलब मोर जज्बा बढ़िस हे। ओकर बाद एक गाना निकले के बाद गाना गाते गेंव, गाते गेंव, गाते गेंव। कॉन्फिडेंस आते गए। हाँ, अब कोई भी जगह जात हो, बिना झिझक के मतलब स्पष्ट गाना, अच्छा गाना मैं गा लेता हूँ। जी। हाँ। चलो बढ़िया है भाई, एक आध ठन गाना सुनाते हो, कहत रहे हो। हाँ, ओकरो मतलब रील ह थोड़ा अच्छा बनिस हवय, वो ह दिसंबर में मतलब वायरल होइस हे। पंथी गीत हे। जी, जी। मोर छत्तीसगढ़ के माटी तोला करथों प्रणाम, जिहाँ बसाए पावन भुइयां गिरधपुरी धाम। मोर छत्तीसगढ़ के माटी तोला करथों प्रणाम, जिहाँ बसाए पावन भुइयां गिरधपुरी धाम। जिहाँ बसाए पावन भुइयां गिरधपुरी धाम, जिहाँ बसाए पावन भुइयां गिरधपुरी धाम, जिहाँ बसाए पावन भुइयां गिरधपुरी धाम, जिहाँ बसाए पावन भुइयां गिरधपुरी धाम। मोर छत्तीसगढ़ के माटी तोला करथों प्रणाम, जिहाँ बसाए पावन भुइयां गिरधपुरी धाम। क्या बात है, बहुत बढ़िया। तो जैसे अभी कार्यक्रम दे बर जात हो कोई गांव में, तो केवल गाना बस गात हो कि कुछ कुछ नाटक अभिनय या डांस वगैरह भी करत हो? नहीं, सिर्फ मैं ह अभी गाना ही गाए हंव। और जो भी दू चार ठी वीडियो हवय जेमा मैं छोटे छोटे रोल करे हंव। हाँ, वैसे डांस नहीं आवे, लेकिन ऐसे जैसे सैड गाना हो गए, तेमा थोड़ा से मैं अभिनय करे हंव। थोड़ा देवी जस गीत हो गया, ऐसे ऐसे टाइप में छोटे मोटे करे हंव। जी। हाँ। तो छत्तीसगढ़ के कौन से ऐसे गायक हे, कलाकार हे, ओमन ला आदर्श मानते हुए अपन सफर के शुरुआत करे हो, कौन ला आदर्श मानत हो? देखे जाए तो मतलब नहीं, मैं ह गोरेलाल बर्मन के गीत ला ज़्यादा सुनत रहेंव। हाँ, वही वो दा फिर रहिस हे ओकर जो पंथी गीत मन जो रहिस ना, वो मोला ज़्यादा मतलब भावुकता करिस हे। का कारण से ओही ला ज़्यादा सुनथव? का ऐसे बात लगथे ओकर गाना में, का ऐसे हे? मतलब पंथी गीत जैसे मतलब ओकर आवाज़, वो संगीत मतलब चलथे ना, त मन में एक ऐसे मतलब एनर्जी पैदा हो जाथे कि महूँ कुछ करंव, ऐसने टाइप, ऐसे जज्बा, ऐसे जुनून मतलब पैदा हो जाथे। हाँ, तो गीत ला ना ओला सुनथंव, ओकर बाद जैसे कोई गाना के मैं रचना करथंव, जल्दी रचना हो जाथे। हाँ। चलो, बढ़िया है भाई। तो जाए के बेरा होवत हे टंडन जी, अउ कुछ आप मन के मन में विचार होही जेला साझा करना चाहू? एक ठे अउ गाना हवय जो मतलब वो भी मतलब रील में मतलब चलते हवय। जी, जी। हाँ, वो ह सतनामी 2.0 हरे। हाँ। स्वागत है। हे तोर जाति के घमंड झन कर टूरी, खुलेआम मैं तोला भगाहूँ। तोर जाति के घमंड झन कर टूरी, खुलेआम मैं तोला भगाहूँ। अउ सतनामी काला कहिथे तेला रानी, तोर दाई ददा ला बताहूँ। सतनामी काला कहिथे तेला भूरी, तोर दाई ददा ला बताहूँ। ये वाला गीत हरे। अउ कुछ आप मन के विचार होही, साझा करना चाहो, गोठ बात करना चाहो जनता से? हाँ, कलाकार मन ला मतलब जैसे मतलब गाना रिकॉर्डिंग करात हे, देखत हे, सुनत हे, मतलब अच्छा गीत ला सपोर्ट करा, ये मैं कहना चाहत हूँ कि मतलब गंदा गीत हे, डबल मीनिंग गीत हे, ये मतलब पूरा एकदम बंद ही कर देना चाहिए कहिथंव मैं तो। या फिर स्टूडियो वाले मन ला ही रिकॉर्डिंग नहीं करना चाहिए। फायदा बर भैया मतलब रिकॉर्डिंग कर देथे, वायरल हो जाथे, लेकिन ओकर से समाज में बहुत बड़े मतलब क्षति पहुँचथे। वो चीज़ ला मतलब देख के छोटे से छोटे लइका मन बिगड़ जाथे। त गीत संगीत में ऐसे होना चाहिए जेला चार झन के बीच में मतलब गा सके, सुन सके, देख सके, ऐसे टाइप से होना चाहिए। हमर छत्तीसगढ़ के जो कला संस्कृति हे, धरोहर हे, ओला बाकायदा बना के रखे। यही मोर मतलब यही हवय। निवेदन। हाँ, निवेदन हवय। चलो, बढ़िया है, बहुत अच्छा लगिस भाई आप मन से गोठ बात करें और गाना सुना है, ओखर लिए मैं आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। और पसीना पसीना हो गया जी, नाक में एकदम पसीना हो गया। कैसे करबे भैया? थरथरा गे लगथे इंटरव्यू खोद ले। डर लग गे गा देखे त। खैर, कई झन के पसीना अइसने छूट जाथे, वो डरे वाला बात नहीं है। शरीर हे वैसने हे, वो मौसम भी मतलब गर्मी के दिन लगे ना भैया, तेकर सेती हरे। चलो, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद टंडन जी आप मन के। सादर जोहार हे भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो एकर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल।